कहत पीस दे हम चटनी तनिको होई नहीं खटनी। कहत पीस दे हम चटनी तनिको होई नहीं खटनी। छोड़ दी राम और भिसकी बाटे रिक्सी राजा जी। एको कीन के ले आदी, एको कीन के ले आती, एको कीन के ले आती आज मिक्सी राजा जी। एको कीन के ले आती। नरमी कलाई से मसाला ना पिसाला, सब्जी बनावे में लेट हो जाला। सब्जी बनावे में लेट हो जाला। नरमी कलाई से मसाला ना पिसाला, सब्जी बनावे में लेट हो जाला। कबल घाटी दल घटनी रउआ कतना बार खटनी। कबल घाटी दल घटनी रउआ कतना बार घटनी। छोड़ दी राम और भिसकी बाटे रिक्सी राजा जी। एको कीन के ले आती, एको कीन के ले आती, एको कीन के ले आती आज मिक्सी राजा जी। एको कीन के ले आती। सचिन चंद्र पिया कतना करी हाला, ऐसन मरोत से भइल बजय माला। सचिन चंद्र पिया कतना करी हाला, ऐसन मरोत से भइल बजय माला। एगो चीज ला इतना रटनी रउआ कितना माथा चटनी। एगो चीज लात ना रटनी रउआ कतना माथा चटनी। छोड़ दी राम और भिसकी बाटे रिक्सी राजा जी। एको कीन के ले आती, एको कीन के ले आती, एको कीन के ले आती आज मिक्सी राजा जी। एको कीन के ले आती। कहत पीस दे हम चटनी तनिको होई नहीं खटनी। छोड़ दी राम और भिसकी बाटे रिक्सी राजा जी। एको कीन के ले आती, एको कीन के ले आती, एको कीन के ले आती आज मिक्सी राजा जी। एको कीन के ले आती। चलो ताज ले देते हैं। एको कीन के ले आती आज मिक्सी राजा जी। एको कीन के ले आती। नरमी कलाई से मसाला ना पिसाला, सब्जी बनावे में लेट हो जाला।